आगे माई सोने के शिकारिया नाचे में टूटी गे। आगे माई सोने के शिकारिया नाचे में टूटी गे। हई डीजे वाला छौड़ा से लाभ होई गे। हई डीजे वाला छौड़ा से लाभ होई गे। आगे माई सोने के शिकारिया नाचे में टूटी गे। हई डीजे वाला छौड़ा से लाभ होई गे। हई डीजे वाला छौड़ा से लाभ होई गे। मिक्स बाय डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। आगे माई पूजा छौड़ी नाचे हवा कहवा चली गे। आगे माई पूजा छौड़ी नाचे हवा कहवा चली गे। आगे माई लफुआ रही बराबा से बात करे गे। आगे माई लफुआ रही बराबा से बात करे गे। आगे माई पूजा छौड़ी नाचे हवा कहवा चली गे। आगे माई नाक के नथुनिया चुमा लेते गिरी गे। आगे माई नाक के नथुनिया चुमा लेते गिरी गे। आगे माई नाक के नथुनिया चुमा लेते गिरी गे। मिक्स बाय डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। गरिमा रिकॉर्डिंग स्टूडियो बोईसर। आगे माई याद तिरल किस लाभ होई गे। आगे माई करनवा छौड़ा से हमरा लाभ होई गे। हई डीजे वाला छौड़ा से लाभ होई गे। हई डीजे वाला छौड़ा से लाभ होई गे। आगे माई सोने के शिकारिया नाचे में टूटी गे। आगे माई सोने के शिकारिया नाचे में टूटी गे। हई डीजे वाला छौड़ा से लाभ होई गे। हई डीजे वाला छौड़ा से लाभ होई गे। आगे माई सोने के शिकारिया नाचे में टूटी गे। हई डीजे वाला छौड़ा से लाभ होई गे। हई डीजे वाला छौड़ा से लाभ होई गे। गरिमा रिकॉर्डिंग स्टूडियो बोईसर।